लोग के प्रणाम बा। और एक हम सोहर गीत लेके आयल बनी, आप लोग के सुनावा तनी, सुनी जा। अच्छा लगी तो कमेंट बॉक्स में जरूर बताए जा। और चैनल पर नया होकर जा तो सब्सक्राइब कर दे जा। सुनी जा। पहले पहिले अनगावा नावा तो पियावा समझावले हो। ए धनी हमर आमा होई झगड़ा हुन, उनको से बच के रहिया हो। ए धनी हो हमर आमा होई झगड़ा हुन, उनको से बच के रहिया हो। ढकनी से ना पीसा सुदाल दिहली, ढकनी से आटा दिहली हो। ए बहुआ रची रची पुड़िया पकाई हा खनिहारवा हमरो ढेर बाड़न हो। ए बहु हो रची रची पुड़िया पकाई हा त ससुर जी के बासी रखिया, ओहू में ससुर जी के बासी रखिया हो। रची रची पुड़िया बहु बनावेली, रसोईया में से निकालेली हो। ए सासू बड़ा जोड़ से बथेला का पार त खनिहारवा अपन खिया दीन। ए सासू हो बड़ा जोड़ से बथेला का पार, खनिहारवा अपन खियाई दी। ससुर जी के बासी रखब, ससुर जी के